जो सोनो खूबसूरत अदाकार जै KTN सिंध टीवी ते तमाम खोड़ सारा ड्रामा किया। कखन पनन जी नजर उन्हीं में बे दुश्मनन जी लिखी लिखी व्या हकोड़े कखन ते कोसी रखी के दुखी दुखी सा भरी पई जबान रत सा भरी पई पूछूं भला किए लुझूं भला किए चपन जी चबजी नरी पई बस ये हयाती गुजरी रही बस हाय हयाती गुजरी दर्दन जी दुनिया में जिंदगी जो जायको जहर बणाए ज़ियान करे छड़ियोसी का महल न मिली मल्हाइण लाइ हर पल पीड़ाओ खां आजो न थियो सब सहारा सब आसरा भुरल भित जिया भोरा भोरा थी किरी पया पर कदे को साह के सुकून न मिलो कदे को सुख न मिलो खबरदार नवेंदे जे चुरण जी चुक बे कयई गोली एड़ी हणदो सही गोडे में जे रत वात मां निकती पई हुंदई हिल जाई ना छा बुधवी हिल जाई ना छाती खिल जाए ना सांभर जा समय से जो भरिया इलाही वया पोढ़ाए पुजो पोयो पार अची पिड़ पयो आहे मां कदे खिलियो ना छो त मुर्कू मरी वयूं आहिनि खिलण खुशियुनि जे खज़ाननि में खोट अची चुकी आहे हाणे त बस मन मोहन जो दड़ो ऐं सीनो तरजी ततल वीरान वारी वांगुरु थी वियो आहे वीरान वारी वांगुरु रे बंदूक हणी मथा फिफड़ ना फाड़े विझाई चवी छा थो रे बोड़ा बोड़ो आई छा भला बोड़ा घोड़ा घोड़ा अञा जारी आहे अञा घटिया न आहिनि घोड़ा सिंध धरतीअ जे सीने ते अञा बि कहरी कायूं ऐं कारवायूं जारी आहिनि अञा बि उन्हनि घोड़नि जे सुंभनि जा निशान सिंध धरतीअ जे सीने ते निशान वाज़े बीठा आहिनि चरियो आई छा मुझे हथ में एडो सारो मौत जो मशीन दिसी तोखे मुका भाव न तो थे ड्रिजी छोड़ तो मुखा मां चो तो ड्रिज केतरा काल अग विज किरी हुई जैसा रोया रुखा थी विया जैसा रवैया रुखा थी विया बिरादरनि जे बदन के बाहि वठी वई
साहिबिन खे बाहि वठी वई ऐं उन बखंदड़ बदन जी बाहि विसामण वारा तमाशाई थी ताड़ियूं वॼंदा रहिया ऐं ॾिसंदे ॾिसंदे सब्र ऐं साहब जी कखावी झोपड़ीअ जा कख ऐं काना सड़ी रख थी विया पर काहे बि उन बाहि खे विसामण चिभाटण जी कोशिश न कई सब तमाशाई थी ताड़ियूं वॼंदा रहिया कंहिं बि उन चुल्ह जी चिणग खे न विसवायो ऐं इहे आहिस्ता आहिस्ता सब्र ऐं साहब जी झोपड़ी सड़ी वई आसन ऐं उम्मीदनि जा सभई ख़्वाब सड़ी कोयलो थी विया सड़ी कोयलो थी विया अरे मां छा थो पुछाई तू छा थो ॿुधाई माण्हू आई या गैबात ज़ात ज़ात ई त मुंहिंजी ज़ात खे वंडे विरछे छंडे ऐं छिडो करे छॾियो आहे हाँ तुर्गो कबीलाई झेड़ा तकरार ऐं बिरादरनि में बाहियूं लगी चुकियूं आहिनि अरे पोड़ा ईअं न थिए जे मुंहिंजे बंदूक जी गोली काकड़े मां कड़ कड़ कंदो क्याड़ी मां निकितो न वञे इनकू पहिरियों ॿुधाए तू केरु आहीं केरु वठणो आहे पंहिंजे सगे सौट खां ऐं भूरे भाउ खां कुहाड़ी ठाहे ठपे रखी थम बस रुगो फसल लहण ॾे पैसो अचे तो कुंधर कुहा ऐं मिस्कीन बेगुनाह मारियूं मारिया मूंखे रुगो इंतजार आहे पैसे जो ॾिस त कीअं थो पोइ कुंधर कुआ ऐं पोइ छापर वटे शान सां कफ कुंजे बाज़ारनि में शान सां बाह लोॾे घुमा ऐं पोइ शान सां सॾायां त मां गैरतमंद आहियां मां गैरत वारो आहियां चओ बोत तू बि मूं अगर कातिल आई धाड़ेल आई डाकू आई राज़न आई हाँ मां कातिल आहियां मां वो मिस्कीन वो मज़लूम आया जैसा एतिरा ज़ुल्म थिया एतिरा नाहक थिया ऐं मुंहिंजे वजूद ते एतिरा ज़ख़्म लॻा पर कंहिं बि मुंहिंजे पटनि ते फाह न रखिया तोखे ख़बर आहे त मां केरु आहियां मां केरु आहीं तूं मां समाज आहियां मुआशिरो आहियां मां समाज आहियां तव्हांजो मां समाज आहियां मुझे वजूद ते ही ज़ख़्म ई फट मुझे पुटन ॾिना मुझे बचन ॾिना अच्छा तू आई समाज समाज पोइ तो मां तोखे कोन छॾींदुसि मां तोखे ई मारण आयो आहियां छो त तू ई मूंखे ॾिनी आहे बुख बदहाली बेरोज़गारी ज़हनी दबाव अरे तोजे करे मां ही हथियार हथ में खयो आहे तू ही ज़ालिम आहीं मां तोखे कोन छॾींदुसि मारींदुसि मां तोखे
मुरल के पूरे छा कदे मां तो पहले ही मरी चुको आया। बाकी रही तुझे दबाव जी गाल, तेने जो कसूरवार तू पाण आई छोटा मुंडे न हो पंजी जाती रंजिशुन जे करे हिक बे जा था पटकान आयो, हिक बे सां दुश्मनियूं करण में पूरा आयो। हली पढ़ न सको तो गोडन दे अरे छो था ता ज़बान जी दौड़ में पंहिंजो पाण खे पोते कयो। खुदा जे वास्ते हलो उठो, संदरा बधो जागो। तहां तो 5000 साल पुराने विरसे जा वारिस आयो, सूरी सोन वाली तहसीब जा मालिक आयो। कहता के चयो है ता कमजोर आयो है, हथियार खड़ो। तू लुहारी आई, तू जालिम आई, तू समाज जालिम आई, तू असा के जुल्म जी चक्की में पीसियो आए। तो जे करे आज ही हथियार खणी मां जंग में जानवर नारी जिंदगी तो जिया, इनमें तो जो कसूर आए, तू ही दोही आई, तो जो कसूर आए। फकत यो आहे तो मां बेकसूर आहियां, मुझो को भी कसूर कोने। कसूर आहे जेके मुझे वजूद ते ही घाव निशान दहशतगर्दी, करप्शन, जाति कबीलाई झेड़ा दुश्मनियों, चौथा एक में जो रक्त पियो अरे हिक ही माओ जा पुटायो, हिक ही उता जो खून है, चौथा पांचो रक्त आयो। पिटो करियो जालिम हथियार, ही खूनी खेड़ा है, ही अमुन सबुर जा दुश्मन है। विसारिया दहशत जी वाट, अमुन प्यार जो दियो खन, कलम इल्म जो सोदरो हासिल कयो। छो त असांखे हिन जुल्म जे दौर में सिर्फ सब समझ इल्म समझ जो सोचरो ही कढी सके तो, सान्या जो सोचरो। खुदा जे वास्ते इल्म हासिल कयो, इल्म हासिल करियो, पाण पंहिंजे बच्चनि खे इल्म ॾियारियो। जहाल जो जगू बंद कयो हाणे जहाल जो जगू। घणो खून हुयो, मिस्किन जो घणो खून वयो, हाणे मुंहिंजो वधीक खून न वहायो, मुंहिंजो खून वधीक। हाणे मूं में सांप जो को मादो न आहे रहियो, ख़्याल कयो। तू सही तो चई समाज, मां तो जो ॾोही आया, मां हिक ना असी सब तो जा ॾोही आयो। असां ही तो जे वजूद के फटियो कपियो ए कोरियो आए। असां ही तो सा जुल्म ए ज्यादतियों क्यों आहिनि, असां उन्हीं ते माफ़ी जा तलबगार आहियूं। असां वाइदो था कयूं अज खां पोइ असां मोहब्बत रवादारी मेठ ऐं भाईचारे जी प्रचार करे असां मोहबतूं वंडींदासीं। अज खां पोइ मां ये हथियार न खणंदुमि, मां तोसां वाइदो थो कयां, पर मूंखे माफ़ कर, मूंखे माफ़ी दे समाज। न झुक, तू झुकण वारो जवान नहीं, तू तो सिंधी शेर आई, पहलवान आई, सोन वर्णी तहजीब जा मालिक आयो, तमाम वारिस आयो। जे कदे झुकणो थे तो बेरोजगारी के झुकाए, दहशतगर्दी के झुकाए। पोइ ॾिसो त कीअं ही लतीफ जी नगरी तव्हांजे लाइ गुलो गुलजार थे, हर तरफ प्यार ऐं पाबो जूं पोखूं पोखियो, हर तरफ
तव्हांजा शहर शाहूकार ऐं तव्हांजा ॻोठ ॻाहिला थी पवंदा। ख़त्म कयो ये तकरार, ख़त्म कयो।